जय जोहार संगवारी हो, मैं हूँ आप मन सबके दोस्त आराध्या सिन्हा। जैसे कि आप मन जानत हो कि हर घर म लक्ष्मी होथे, वैसने ही हर घर म वैदेही होथे। और मैं हूँ आज के वैदेही। 9 जून ले आप मन सब ला मालूम होही कि 9 जून ले हमर बहुत बड़ा फिल्म रिलीज होने वाला है, जेकर नाम है वैदेही। और बहुत ही अच्छा मूवी है, बहुत ही पारिवारिक मूवी है, कॉमेडी, इमोशन सबसे भरा मूवी है। तो आप मन सबसे रिक्वेस्ट करत हों कि जल्दी जल्दी 9 जून ले अपन टिकट ला बुक करा लेबे, काबर कि मूवी ला तो देखे बर जाना ही है। और मैं भी जाहूँ, मैं तो फुल एक्साइटेड हूँ मूवी ला देखे बर, काबर के बहुत अच्छे अच्छा लोग है एमा और टीम भी बहुत अच्छा है। और डायरेक्टर जो हमर मूवी के है, ओकर नाम है सागर पंडा जी। तो बहुत बहुत शुभकामनाएं देना चाहत हूँ वैदेही टीम ला और सारा आर्टिस्ट मन ला। सब जन के काम बहुत अच्छा है और मैं सुपर एक्साइटेड हूँ मूवी ला देखे बर। तो जल्दी जल्दी 9 जून ला याद रखबे वैदेही देखे बर।